जय जय छत्तीसगढ़ी, जय जय छत्तीसगढ़, बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। जोहार, जय जोहार। पढ़बो, लिखबो, जुरियाबो, सकलाबो, लिखबो, मन बढ़ाबो। जय जय छत्तीसगढ़ी। आज हमन ह बड़े जलसा के रूप म, हमर तिहार के रूप म ये आयोजन ल करे हन, काबर कि छत्तीसगढ़ी न सिर्फ हमर भाषा हरे, बल्कि ये प्रदेश के हमर चिन्हारी अउ अस्मिता ला बताथे। एकरे बर छत्तीसगढ़िया हमन ला कहे जाथे। हमर बोली भाखा के आधार पर अगर कोई संज्ञा दिए गए हे, तो छत्तीसगढ़ी के आधार पर करे गए हे। आज ये जलसा मनाए के दिन हे कि 2007 में जेन हे, डॉक्टर रमन सिंह जी के सरकार ह छत्तीसगढ़ी ला राजभाषा के दर्जा दिए हे। आज ओकर 17वां राजभाषा दिवस हवे। एमे छत्तीसगढ़ी छात्र संगठन एकर अगुवाई करत हुए आज तेलीबांधा म एक मंच से सकलाए हन कि छत्तीसगढ़ी ला वो हकदारी देवाबो, वो सम्मान देवाबो, जे वो भाषाई दर्जा बर हकदार हवे। एक परिकल्पना करत हुए छत्तीसगढ़ी छात्र संगठन ह सरलग उदिम करथे कि भाषा के मान सम्मान करे खातिर एमे छत्तीसगढ़ी छात्र संगठन हमेशा तत्पर रहिथे। बात होथे छत्तीसगढ़ी के, तो हमन ला गर्व होना चाहिए कि प्रदेश में एक भाषाई सर्वेक्षण होए हे, जेमा 100 परसेंट में 67 परसेंट भूभाग में अगर कोई भाषा बोले जाथे, वो हमर छत्तीसगढ़ी के स्थान हे। एकर बर जोरदार ताली होना चाहिए। हमर भाषा के व्याकरण घलो लिखे गए हे और एक अउ गर्व होना चाहिए कि हिंदी के व्याकरण बछर 1919 में कामता प्रसाद गुरु जी ह लिखे हे और छत्तीसगढ़ी के व्याकरण ओकर ले 1885 में सर हीरालाल चन्नाऊ के द्वारा लिखे गए हे। ये हमर बर गर्व के बात होना चाहिए। छत्तीसगढ़ी छत्तीसगढ़िया मन के अस्मिता तो हे, और छत्तीसगढ़ी जेन हे हमर चिन्हारी ले बताथे। एकर अलावा मैं कहिथों कि छत्तीसगढ़ी में वो ताकत हे कि एक नारा, नहीं सहिबो, बदल के रहिबो, वो सरकार बदल दिस, ये हमर छत्तीसगढ़ी के ताकत हवे। आज हमर जतेक पहुना मन सकलाए हे और हमन संगठन तय करे रहेन कि ऐसे मनखे मन ला हमन आमंत्रित करबो, चाहे वो पहुना के रूप में, चाहे खास पहुना के रूप में, चाहे वो पगरइस के रूप में, चाहे वक्ता के रूप में, जे मन छत्तीसगढ़ी ले जियत हे, अगर ओकर लहू ला काटहू भी, तो रग रग में छत्तीसगढ़ी कही, अइसन सियान मन ह और वक्ता मन हमर बीच में हे, ओमन बर जोरदार ताली होना चाहिए। रही बात हे कि छत्तीसगढ़ी राजभाषा तो बन गए हे, लेकिन कहीं न कहीं ये अधूरा राजभाषा हे। हमर मंशा ये हे कि छत्तीसगढ़ी ला वो सम्मान मिलना चाहिए, जैसे दूसर राज्य में जाथन, पंजाब में पंजाबी पढ़ाथे, महाराष्ट्र में मराठी पढ़ाथे, बांग्लादेश में बंगाली पढ़ाथे, वैसन जेन हे छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी में शिक्षा होना चाहिए। सब जेन हे, सब राज्य के राजभाषा में ओकर राज काज होथे, छत्तीसगढ़ी में घलो राज काज होना चाहिए। ये हमर संकल्पना हवे। छत्तीसगढ़ी छात्र संगठन ये परिकल्पना करके चलथे कि जब तक छत्तीसगढ़ी आप स्कूली शिक्षा में नहीं लाहू, काम काज में नहीं लाहू, रोजी रोजगार में नहीं लाहू, तब तक छत्तीसगढ़ी ला वास्तविक सम्मान नहीं मिलही। एकरे बर ये आयोजन करे गए हवे। भाषा के साथ हम हमेशा ईमानदारी करो, भाषा आप ला दे के जाही। जतका झन पद्मश्री पाए, पद्म विभूषण पाए, अधिकतर छत्तीसगढ़ी ला लेके पाए, चाहे वो तीजन बाई जी हो, चाहे वो पद्मश्री हबीब तनवीर जी हो, चाहे पद्मश्री अनुज शर्मा जी हो, पद्मश्री सुरेंद्र दुबे जी हो, अधिकतर जेन कलाकार या सम्मान पाए, वो छत्तीसगढ़ी देखे गए, ईमानदारी से काम करे के नतीजा हे कि वो भारत सरकार में अत्यंत सर्वोच्च सम्मानित पद करे गए। ये छत्तीसगढ़ी के महत्ता हे, छत्तीसगढ़ी के विशेषता हे। एक अउ विडंबना हमर सामने हे कि जब 2007 में हमला राजभाषा के दर्जा मिलिस, तो हमला क वर्ग में रखे गए। क वर्ग होथे हिंदी पट्टी के राज्य। हमला ख वर्ग में अधिकार चाहिए, एकर लिए राज्य शासन ला एक प्रस्ताव बना के केंद्र ला भेजे जाना चाहिए, जेकर से छत्तीसगढ़ी फली फूली और आगू छत्तीसगढ़ी बढ़ी। एक संकल्प बस लाना है, आठवीं अनुसूची के उतना जरूरत नहीं है, जब तक ख वर्ग में जरूरत है, ख वर्ग में आही तो शिक्षा के साथ कामकाज, आठवीं अनुसूची सब में आप ला छत्तीसगढ़ी के झलक देखे बर मिलही। एकर से प्रदेश सरकार ला भी फायदा है कि ओला सेंट्रल से अनुदान मिले बर लग जाही, जैसे केंद्रीय अनुसूची में शामिल 22 भाषा ला मिलथे, तो ओसने छत्तीसगढ़ी ला घलो मिले बर चालू हो जाही। तो हमर यही गुजारिश है कि एला क वर्ग से ख वर्ग में राज्य सरकार द्वारा पारित करके केंद्र सरकार ला भेजना चाहिए, काबर कि डबल इंजन के सरकार है और छत्तीसगढ़ी ला अब तो काकरो देन के दरकार नहीं है, सरकार के निर्णय के दरकार है। छत्तीसगढ़ी छत्तीसगढ़ के अस्मिता है। कई ठन भाषा ऐसे हैं जे आठवीं अनुसूची में जेकर स्वतंत्र राज्य नहीं है, वो शामिल है, जैसे कि संथाली, उर्दू, सिंधी। एकर कोनो राज्य बता देवा, हमर का तो छत्तीसगढ़ राज्य है, स्वतंत्र भाषा है, 2.5 करोड़ जनता के बोलैया है, वास्तविक सम्मान छत्तीसगढ़ी ला मिलना ही चाहिए, ये हमन ह चाहत हवन। हमर मूल उद्देश्य यही है कि हम सरकार के संग रह के, हमर जनप्रतिनिधि और सबके बीच रह के छत्तीसगढ़ी ला वो हकदारी देवाय के प्रयास करी, काबर कि माँ महतारी भाषा और महतारी भुइयां के कोनो भी विकल्प नहीं होय। अगर जेन प्रसादे ला नहीं कहा, वो पिछला सरकार अभिशाप ला झोंक डारे है, तो हम नहीं चाहत हन कि ये भी सरकार ऐसन करे। हमर यही मंशा है कि आप मन बनाए हो, आप मन सजाओ और हमन आपके साथ हवन। यही के साथ में बोलता हूँ, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ी, जय जय छत्तीसगढ़।